नवरात्र के पावन महीना में एगो गांव के छोट बच्चा मंदिर में जाके माई के बाघ से का निहोरा करता ये भैया कौना भाव में बा सुनी सभे। हम त असरा लगवनी माई के मंदिरा सजवनी, हम त असरा लगवनी माई के मंदिरा सजवनी, हम त झुलुआ लगवनी निमिया छाव में। ए बाघ मामा ले अइह दुर्गा माई के हमरा गाँव में। ए बाघ मामा ले अइह दुर्गा माई के हमरा गाँव में। हो दुर्गा माई के हमरा गाँव में। पंडित जी से पूजा पाठ करावता निकल से, आवते माई के पाँव पखार में गंगा जल से। पंडित जी से पूजा पाठ करावता निकल से, आवते माई के पाँव पखार में गंगा जल से। हम त बैठम उनके अचरा के छाँव में। ए बाघ मामा ले अइह दुर्गा माई के हमरा गाँव में। ए बाघ मामा ले अइह दुर्गा माई के हमरा गाँव में। हो दुर्गा माई के हमरा गाँव में। असरक दियना हमेहिया के बाटी, भक्ति ह सोना दुनिया के सुख माटी। असरक दियना बनेहिया के बाटी, भक्ति ह सोना दुनिया के सुख माटी। योगी संजित कहे भावना के भाव में। ए बाघ मामा ले अइह दुर्गा माई के हमरा गाँव में। ए बाघ मामा ले अइह दुर्गा माई के हमरा गाँव में। हो दुर्गा माई के हमरा गाँव में।